नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि अनुप शाक्य। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। नवनिर्वाचित राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीया बुधबार पद तथा गोपनीयताया शपथ ग्रहण। संविधान गतिशील दस्तावेज जूगुलिं माःकथं व औचित्यया आधारय् संशोधन याये फइगु प्रधानमन्त्री ओलीया धापू। भ्रष्टाचारयात हानिसें लिना मछ्वतले देय्‌या विकास मजुइगु गृहमन्त्री थापाया धापू। यलयात पर्यटन लिसें संस्कृतिया प्रवर्धन यायेगु आजुं यलय् ललित मेला न्ह्यात। न्याक्वःगु राष्ट्रिय औद्योगिक प्रदर्शनी चैत्र 23 गते चितवनय् जुइगु व बंगलादेश सरकारं येँ जूगु युएस बंगला विमान दुर्घटनाय् सीपिनिगु लुमन्ति बिहिबाः राष्ट्रिय शोक याइगु। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। नवनिर्वाचित राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं पद तथा गोपनीयताया शपथ ग्रहण यानादीगु दु। 5 दँया लागि राष्ट्रपति हाकनं निर्वाचित वय्‌कलं बुधबार पद तथा गोपनीयताया शपथ ग्रहण यानादीगु खः। राष्ट्रपतियात प्रधान न्यायाधीशं शपथ ग्रहण याकीगु व्यवस्था दु। बुधबार शपथ ग्रहण न्ह्यः हे पदमुक्त जुयादीम्ह प्रधान न्यायाधीश गोपाल पराजुलीं राष्ट्रपति भवन शीतल निवासय् जूगु विशेष समारोहलय् नवनिर्वाचित राष्ट्रपति भण्डारीयात शपथ ग्रहण याकादीगु खः। समारोहलय् उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुन, प्रधानमन्त्री केपी ओली लिसें मन्त्रीत, पूर्व प्रधानमन्त्री, पूर्व उपप्रधानमन्त्री, पूर्व सभामुख लिसें थीथी प्रदेशया प्रमुख, मुख्यमन्त्री, मन्त्रीत, संवैधानिक निकायया प्रमुख, स्वंगुलिं सुरक्षा निकायया प्रमुख, उच्चपदस्थ कर्मचारी, नेपालय् च्वंगु कूटनीतिक निकायया प्रमुख लिसें प्रतिनिधि, थीथी राजनैतिक दलया नेता, उद्योगी लगायतया ब्वति कयादीगु खः। संघीय नेपालया न्हापांम्ह व नेपाःया स्वम्हम्ह राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी हाकनं निर्वाचित जुयादीगु खः। नेपाःया न्हापांम्ह महिला राष्ट्रपति जुइगु अवसर थ्वयां न्ह्यः कयादीम्ह भण्डारीयात संघीय नेपाःया न्हापांम्ह राष्ट्रपति जुइगु अवसर नं वंगु खः। वय्‌कः 2072 साल असोज 11 गते न्हापांखुसी राष्ट्रपति निर्वाचित जुयादीगु खः। र उहाँहरूलाई जलपानका लागि दक्षिण राष्ट्रिय सभाया अध्यक्ष नेकपा एमालेया सांसद गणेश तिमिल्सिना निर्विरोध जुयादीगु दु। संघीय संसद भवन न्हू बानेश्वरय् बुधबार च्वंगु राष्ट्रिय सभा बैठकं तिमिल्सिनायात निर्विरोध जूगु घोषणा याःगु खः। वंगु फागुन 28 गते जूगु मनोनयन कथं अध्यक्ष एमालेया तिमिल्सिना याकःचिगु जक उम्मेदवारी लाःगु खः। सांसद खिमलाल भट्टराईं तिमिल्सिनायात अध्यक्ष पदय् निर्वाचित यायेमाः धकाः तःगु प्रस्तावय् सुमनराज प्याकुरेल व दिनानाथ शर्मां समर्थन यानादीगु खः। अथे हे राष्ट्रिय सभाया उपाध्यक्षया निर्वाचन वइगु चैत्र 4 गते जुइगु क्वःछ्यूगु दु। राष्ट्रिय सभाया मेगु बैठक चैत्र 2 गते च्वनी। राष्ट्रिय सभाको अध्यक्ष पदमा निर्विरोध निर्वाचित हुनुभएको घोषणा गर्दछु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं संविधान गतिशील दस्तावेज जूगुलिं माःकथं व औचित्यया आधारय् संशोधन याये फइ धयादीगु दु। एमाले, माओवादी फोरम व राजपाया सांसदतय्‌त बालुवाटारय् ग्वसाः ग्वःगु चियापाँ ज्याझ्वलय् सम्बोधन यासें संविधान ईया माःकथं संशोधन जुइगु धासें देय्‌यात नोक्सानी जुइकथं अखण्डताय् लिच्वः लाइगु कथं संशोधन धाःसा जुइ मखु धयादिल। ओलीं आःया इलय् देशय् नेपाली कांग्रेसया आवश्यकता मदुगु नं धयादिल। न्हापाया ह्यूपालय् कांग्रेस माःगु खःसां नं आःया इलय् थःपिनिगु आवश्यकता महसुस जूगु ओलीं न्ह्यथनादिल। ओलीं प्रधान न्यायाधीश गोपाल पराजुलीया जन्ममिति व शैक्षिक प्रमाणपत्र बारे विवाद जूगु दुःखद खँ जूगु बिचाः प्वंकादिल। अथे हे ओलीं एमाले व माओवादी दथुइ पार्टी एकता जुइगुलिं शंका मयायेत नं इनाप यानादिल। देय्‌या आर्थिक स्थिति कमजोर जूगु धासें ओलीं श्वेतपत्र जारी यानाः देश विकासया ज्या न्ह्याकेगु धयादीगु दु। अथे हे ओलीं कानून कथं फुक्क अपराधीतय्‌त कडा कारवाही यायेगु नं धयादीगु खः। कतै मर्यादा कसैको नराख्ने, केही मर्यादा नराख्ने, मर्यादित व्यवहार, मर्यादित आचरण, इमानको व्यवहार, इमानको आचरण, देशप्रति, तथ्यहरूप्रति निष्ठा, त्यो नगर्ने, जिद्दी, जुलुम, अहंकार, त्यसबाट चल्दैन। यस्तो प्रवृत्ति भयो भने देश कता पुग्छ? नेकपा माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहालं देय्‌या थीथी लागाय् जनप्रतिनिधितय्‌त आक्रमण जूगु दुःखद खँ जूगु वय्‌कलं न्ह्यथनादिल। वय्‌कलं प्रतिक्रियावादीतय्‌सं परिवर्तनकारी शक्तियात असफल यायेत षड्यन्त्र यानाच्वंगु धयादिल। संसदय् विश्वासया मत ब्यूगु प्रतिनिधि सभा सांसद, राष्ट्रिय सभा व प्रदेशया मुख्यमन्त्री, मन्त्री व प्रदेश सभाया सांसदतय्‌त सुभाय् देछायेत ओलीं चियापानया ग्वसाः ग्वयादीगु खः। अधिकार सम्पन्न सरकारको हैसियतको प्रतिनिधि चुनेका छन् र उनीहरूले जनताको पक्षमा काम गर्न सुरु गर्दैछन् र श्रृङ्खलाबद्ध ढङ्गले जनप्रतिनिधिमाथि हमला गर्ने कार्यक्रम बन्दैछ भनेर मैले सुनेको छु र त्यसको सुरुवात कैलालीबाट गरिएको छ। नेकपा माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डं शुक्रबार तकया दुने सरकारं पूर्ण जुइ धयादीगु दु। किराँती राष्ट्रिय मुक्ति मोर्चा व नेपाल लोकतान्त्रिक किराँत राई संघं बुधबार येँय् याःगु ज्याझ्वलय् शुक्रबार तकया दुने सरकारं पूर्णता काइ धासें जनताया अपेक्षा नं छसिकथं पूरा जुजुं वनी धयादीगु खः। वय्‌कलं देय्‌या विकासय् फुक्क छधी जुइमाः धयादिसें सरकारय् मेगु दलं नं ब्वति काइगु धारणा तयादिल। नायः प्रचण्डं फुक्क राजनीतिक पार्टी छगू थासय् दनाः विकास व समृद्धिया संकल्प यायेगु ई वःगु धयादिल। देय्‌यात आर्थिक विकासया लागि न्हूगु युगया सुरु याये माःगु वय्‌कःया धापू दु। आधुनिक कलकारखानाया विकास व उत्पादनया क्षेत्रय् नं प्रदेश नम्बर 1य् फुक्कसिगु ध्यान वनाच्वंगु वय्‌कलं धयादिल। ज्याझ्वलय् ग्वसाःखलकं 1 नम्बर प्रदेशयात किराँत प्रदेश नामाकरण यायेगु अवधारणा पत्र प्रस्तुत याःगु खःसा उगु हे प्रदेशं प्रतिनिधि सभा व राष्ट्रिय सभाय् निर्वाचित सांसदतय्‌त हंगु नं खः। अन्ततः हामीले नेपाली इतिहासमा जुन एउटा नयाँ युगतिर नेपाललाई डोर्‍याउने चाहिँ बिन्दुमा आइपुगेका छौँ, यो बिन्दुमा हामीले समझदारी, सहमतिको एउटा नयाँ गोरेटो हुँदै हामी ठूलो राजमार्गतिर अगाडि बढ्नेछौँ भनेर म विश्वास व्यक्त गर्न चाहन्छु। गृहमन्त्री रामबहादुर थापां भ्रष्टाचारयात हांनिसें लिना मछ्वतले देय्‌या विकास याये फइ मखु धयादीगु दु। नेपाल मगर संघं बुधबार येँय् याःगु हना ज्याझ्वलय् गृहमन्त्री थापां थथे धयादीगु खः। वय्‌कलं देशय् शान्ति व सुशासन कायम मयातले देश समृद्ध जुइ मफइगुलिं भ्रष्टाचार, घुसखोरी, नातावाद, कृपावादं आः देशय् थाय् काये फइ मखु न्ह्यथनादिल। वय्‌कलं राजनीतिक स्थायित्व सरकारया न्हापांगु प्राथमिकता जूगु धासें शान्ति सुशासन कायम यायेगु प्रतिबद्धता नं प्वंकादिल। अथे हे वय्‌कलं दण्डहीनतायात हःपाः बीपिं न्ह्याम्हय्‌सितं नं कारवाहीया दायराय् हयेत सरकार तयार जूगु नं बिचाः प्वंकादिल। ज्याझ्वलय् प्रतिनिधि सभा व राष्ट्रिय सभाय् मगर समुदायपाखें निर्वाचित प्रतिनिधितय्‌त हंगु खः। कि देशमा यी तस्कर, यी भ्रष्टाचारीहरूको विरुद्धको षड्यन्त्रमा, यिनीहरूको संघर्षमा तपाईंहरूले साथ दिनुहुनेछ। तपाईंहरूले गृह मन्त्रालयलाई को हुन् ती तस्करहरू, को हुन् ती भ्रष्टाचारीहरू, जसले यो देशलाई लुटिरहेका छन्, यो राजस्व छलिरहेका छन्, ती को अपराधी हुन्, जसले हाम्रा छोरीबेटीहरूमाथि बलात्कार गरिरहेका छन्, तिनीहरूको सूचना दिनुहुनेछ र तिनीहरूको विरुद्ध चाहिँ संघर्ष गर्न, कारवाही गर्नको निम्ति चाहिँ सरकारलाई, गृहलाई चाहिँ सहयोग गर्नुहुनेछ। यो पनि म तपाईंहरूबाट म अपिल गर्न चाहन्छु। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसं प्रतिपक्षय् च्वनाः सदनय् सशक्त भूमिका म्हितेत सांसदतय्‌त निर्देशन ब्यूगु दु। कांग्रेस पार्टी ज्याकुस सानेपाय् प्रतिनिधि सभा व प्रदेश सभा सांसदया निंतिं ग्वसाः ग्वःगु अभिमुखीकरण ज्याझ्वलय् कांग्रेस शीर्ष नेतातय्‌सं प्रतिपक्षय् प्रभावकारी भूमिका म्हिताः सरकारयात जिम्मेवार दय्‌केमाःगु बिचाः तःगु दु। ज्याझ्वलय् कांग्रेस सभापति शेरबहादुर देवां जनतां आः कांग्रेसयात स्वयाच्वंगुलिं जिम्मेवार जुइत सांसदतय्‌त निर्देशन बियादिल। आःया चुनावय् कांग्रेसयात भोट मतःपिं जनतातय्‌सं 5 दँ लिपाया चुनावय् भोट तइगु लकस दय्‌केमाःगु वय्‌कःया धापू दु। सभापति देवां आः कांग्रेसयात न्ह्याथासं नं हमला जुयाच्वंगु धासें सदनपाखें थुकिया विरोध यायेमाःगु न्ह्यथनादिल। हामीले फेरि चाहिँ नि जनताको मन जितेर हामी फेरि हाम्रो सत्ता प्राप्त गर्न सक्छौँ, सरकार बनाउन सक्छौँ। यसका लागि अहिले नै काम गर्नका लागि तपाईंहरू सबै लाग्नुहोला। सबै जिल्लाका सबै प्रदेशका साथीहरूलाई यही आउनुभएकोमा धन्यवाद। अथे हे कांग्रेस वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेलं विरोधया निंतिं विरोध यायेगु मखुसें सदनय् तर्कसहितया विरोध यायेमाःगु बिचाः तयादिल। वय्‌कलं कांग्रेस सांसदत संसदय् जिम्मेवार ढंगं प्रस्तुत जुइमाःगु धासें पार्टीया भाला नं संसद सदस्यतय्‌गु ब्वलय् वःगु बिचाः प्वंकादिल। सरकारया ज्याखँ सर्वसत्तावाद हयेत स्वःगु धासें नेता पौडेलं सरकारं न्यायालय व संविधानयात नियन्त्रणय् कायेत स्वःगु द्वपं बियादिल। र यहाँ आज संवैधानिक संस्थाहरू, संवैधानिक निकायहरू सबैलाई चाहिँ नि आफ्नो अनुकूल चलाउने, संविधानलाई नै आफ्नो अनुकूल चलाउनको लागि दुई तिहाई खोजिँदैछ। यो प्रवृत्ति भनेको के हो? यो सर्वसत्तावादतिर जाने यो लक्षण हो कि होइन? अहिले हामीले त्यसै शङ्का गर्नुपर्नेछ। ज्याझ्वलय् कांग्रेस संसदीय दलया उपनेता विजय कुमार गच्छेदार, महामन्त्री शशांक कोइराला लगायत नेतातलिसें प्रतिनिधि सभा व प्रदेश सभा सांसदतय्गु उपस्थिति दुगु खः। नेपाल मोडल समाचारय् आः छकः दिपा। दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। यलयात पर्यटन लिसें संस्कृतिया प्रवर्धन यायेगु आजुं यलय् ललित मेला न्ह्यात। न्याक्वःगु राष्ट्रिय औद्योगिक प्रदर्शनी चैत्र 23 गते चितवनय् जुइगु। व बंगलादेश सरकारं येँय् जूगु युएस बंगला विमान दुर्घटनाय् सीपिनिगु लुमन्तिइ बिहिबाः राष्ट्रिय शोक याइगु। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मोडल समाचारय् लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। ज्यापु समाज यलं प्रदेश नम्बर 3 या मुख्यमन्त्री डोरमणि पौडेलयात नेवाः तजिलजि कथं हंगु दु। अथे हे ज्याझ्वलय् प्रदेश नम्बर 3 या यल जिल्लां प्रत्यक्ष व समानुपातिकपाखें तयाःपिं सांसदतय्त नं हंगु खः। ज्याझ्वलय् मुख्यमन्त्री पौडेलं प्रदेश सरकार नेपाःया निंतिं न्हू अभ्यास जूगुलिं सहज ढंगं सरकार न्ह्याकेत छुं भतिचा अलमल जुयाच्वंगु धयादिल। वय्कलं प्रदेश नम्बर 3 य् नेवाःतय्गु मूर्त अमूर्त संस्कृति नेपाः देय् हे गौरव कथं धस्वानाच्वंगुलिं उकिया संरक्षणया निंतिं थःम्हं ज्या यायेगु धयादिल। ज्याझ्वः ज्यापु समाजया नायः प्रेम महर्जनया सभानायःसुइ जूगु खः। हामी तपाईंहरूका सबै आफ्ना चाहिँ नि यो मूलतः, होइन, हाम्रो चाहिँ नि कला र संस्कृति, साहित्य, धर्म, यी सबैलाई को पहिचानलाई कायम गर्नको निमित्त तपाईंहरूलाई हामी सहयोग गर्नेछौँ। हामीलाई जग्गा दाताहरूले जग्गा 12 आना जग्गा हामीले दान दिनुभयो। र यो छोटो समयमा काम गर्नुभयो, त्यसको निमित्त अब अहिले समग्रमा ललितपुर जिल्ला भने यलयात पर्यटन लिसें संस्कृतिया प्रवर्धन यायेगु आजुं यल उद्योग वाणिज्य संघया ग्वसालय् ललित ट्रेड फेयर मेला 2018 यलय् न्ह्याःगु दु। मेलाया प्रदेश नम्बर 3 या मुख्यमन्त्री डोरमणि पौडेलं बुधबाः त्वाःदेवाय् मत च्याकाः उलेज्या यानादीगु खः। ज्याझ्वलय् मुख्यमन्त्री पौडेलं आःया अवस्थाय् सरकारया ज्या सुचारु मजूगुलिं भतिचा अलमल जुयाच्वंगु व सरकारया ज्या सुचारु जुल कि हे थज्याःगु अमूर्त कलाया व्यापार व्यवसाययात अन्तर्राष्ट्रिय बजारय् तक थ्यंकेगु निंतिं माःकथंया पहल यायेगु बचं बियादीगु दु। उलेज्या ज्याझ्वलय् यल उद्योग वाणिज्य संघया नायः कृष्णलाल महर्जनं मेलाया बारे जानकारी बियादिसें यल छगू ललित कलां भय् ब्यूगु ऐतिहासिक थाय् जूगुलिं थनया हस्तकला, काष्ठकला, ल्वहंया मूर्ति थेंज्याःगु अमूर्त कलाया व्यापार प्रवर्धन यायेगु निंतिं थज्याःगु मेला इलय् ब्यलय् जुइमाःगुलिइ बः बियादिल। थज्याःगु मेलां यानाः यल देय्‌या ललित कलाया व्यापारय् तिबः जुइगु लिसें प्रदेश नम्बर 3 या प्रदेश सरकारपाखें थुगु व्यापार व्यवसाययात बांलाक प्रवर्धन यायेत ग्वाहालि याइ धइगु विश्वास नं वय्‌कलं प्वंकादिल। ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया मेयर चिरबाबु महर्जनया नं प्रदेश सरकारलिसे यल महानगरपालिका सहकार्य यानाः न्ह्याःवनेगु धयादिल। मेलाय् हस्तकलाया सामानत लिसें कृषि हस्तकला, विज्ञान प्रविधि लगायतया गुइगु औद्योगिक स्टलत तयातःगु दु। मेला वइगु चैत्र 3 गते तक यल लाय्‌कू लागा भण्डारखाल क्यबय् जुइगु ग्वसाःखलकं जानकारी ब्यूगु दु। समरसँग मिलेर सहकार्य गर्न चाहन्छु र यसको म यहीँ उद्घोष गर्न पनि चाहन्छु। र यही सिलसिलामा ललितपुर महानगरपालिकाले यो वर्ष स्वागत गरिदिनु होला। Where the Buddhist king Ashoka from North India. न्याक्वःगु राष्ट्रिय औद्योगिक प्रदर्शनी चैत्र 23 गते चितवनय् जुइत्यंगु दु। चितवन उद्योग संघं निदँय् छकः याना वयाच्वंगु थुगु प्रदर्शनी थुगुसी चैत्र 23 गतेनिसें 27 गते तक जुइत्यंगु खः। बुधबाः येँय् पत्रकार सम्मेलन यानाः चितवन उद्योग संघया नायः भेषराज दुवाडीं निर्माणाधीन चितवन प्रदर्शनी केन्द्र भरतपुरय् जुइगु प्रदर्शनीयात बृहत् व प्रभावकारी यायेत तयारी तीव्र जुयाच्वंगु जानकारी बियादीगु खः। थुगुसी प्रदर्शनी 75 प्रतिशत उद्योगया स्टलत दइसा ल्यं दनिगु 25 प्रतिशत जक व्यापारिक स्टलया कथं दइगु नायः दुवाडीं जानकारी बियादिल। प्रदर्शनी विशेष यानाः उद्योगतय्सं दुतहःगु न्हून्हूगु प्रविधित दइ। उकिया लिसें स्थानीय उद्योगतपाखें उत्पादित वस्तुत नं प्रदर्शनी दइगु चितवन उद्योग संघं न्ह्यथंगु दु। 500 अंकया प्रदर्शनी 250गुलि मल्याक स्टलत दइ। चितवन उद्योग संघं न्हापांखुसी 2066 सालय् राष्ट्रिय औद्योगिक प्रदर्शनी याःगु खः। 3 नम्बर प्रान्तकै सबैभन्दा ठुलो औद्योगिक क्षेत्र, जुन शक्तिखोलमा निर्माण हुँदैछ, त्यसको डिपिआर तयार भइरहेको छ। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। बंगलादेश सरकारं येँय् जूगु युएस बंगला विमान दुर्घटनाय् सीपिनिगु लुमन्ति राष्ट्रिय शोक याइगु जूगु दु। बंगलादेशी प्रधानमन्त्री शेख हसिनां बुधबाः आकस्मिक बैठक सःताः बिहिबाः सार्वजनिक बिदा नाप राष्ट्रिय शोक हनीगु घोषणा यानादीगु डेली स्टारं लिसें बंगलादेशया सञ्चार माध्यमतय्सं धाःगु दु। अथे हे शुक्रबाः अनया फुक्क मस्जिद, मठ मन्दिर लिसें गुम्बाय् शोक सभा याइगु नं बंगलादेशया प्रधानमन्त्रीं ज्याकुथिइ धाःगु दु। उखुन्हु सोमबाः येँया त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलय् अवतरणया झ्वलय् जूगु युएस बंगला विमान दुर्घटनाय् लानाः 28म्ह बंगलादेशी, 22म्ह नेपाली, छम्ह चिनियाँ नागरिक यानाः 51म्ह सीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। नवनिर्वाचित राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीया बुधबाः पद तथा गोपनीयताया शपथ ग्रहण। संविधान गतिशील दस्तावेज जूगुलिं माःकथं व औचित्यया आधारय् संशोधन याये फइगु प्रधानमन्त्री ओलीया धापू। भ्रष्टाचारयात हांनिसें लिना मछ्वतले देय्‌या विकास मजुइगु गृहमन्त्री थापाया धापू। यलयात पर्यटन लिसें संस्कृतिया प्रवर्धन यायेगु आजुं यलय् ललित मेला न्ह्यात। न्याक्वःगु राष्ट्रिय औद्योगिक प्रदर्शनी चैत्र 23 गते चितवनय् जुइगु व बंगलादेश सरकारं येँय् जूगु युएस बंगला विमान दुर्घटनाय् सीपिनिगु लुमन्ति बिहिबाः राष्ट्रिय शोक याइगु। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।